विभाघर मौसा मो 12 बरस सात मंगलारू छाड़ी गले विदेश मौसा गो राती अधे डाकिला किए छातीरे छनका मारी देला दसिए छाती मो धक धक मन मो सक सक छाती मो धक धक मन मो सक सक हे मौसा देखी थिले मारी थांती पहराडी है मौसा गोराती अधे डाकिला किए विभाघर मौसा मो 12 बरस सात मंगलारू छाड़ी गले विदेश विभाघर मौसा मो 12 बरस सात मंगलारू छाड़ी गले विदेश घरे मोर जवानी भूत प्रेतरे मली घरे मोर जवानी भूत प्रेतरे मली चिठी पतर खंडिए नदेला सिए मौसा गोराती अधे डाकिला किए सज फुटा मल्ली मुहु पदुआ पतर बासे नहीं मो झुंडिया गला कहर सज फुटा मल्ली मो पदुआ पतर बासे नहीं मो झुंडिया गला कहर एड़े भाड़ुआ चोर घर भंगा कुकुर एड़े भाड़ुआ चोर घर भंगा कुकुर हे मौसा चिठी पतर खंडिए नदेला सिए मौसा गोराती अधे डाकिला किए घरे अछि मौसा सामो मधुआ ससुर सात खंड गाँरे चाकिरी तांकर घरे अछि मौसा मो मधुआ ससुर सात खंड गाँरे चाकिरी तांकर घरे सासु जंजाली नीति दियाई गाड़ी घरे सासु जंजाली नीति दियाई गाड़ी नणंद गंजना जनाऊ सही बगिए मौसा गोराती अधे डाकिला किए काहे कि शांते मते पड़े डाकरा घरे पकेई आसीची झाड़ू पहरा काहे कि शांते मते पड़े डाकरा घरे पकेई आसीची झाड़ू पहरा ए जन समाज रे लाजे सरमे मरे ए जन समाज रे लाजे सरमे मरे हाते ओढ़ोना दे देई मु दांडरे जाए मौसा गोराती अधे डाकिला किए लो ए मल्ली अले तेरा तेरे की एडा कुथला म
ଚାଲୁ ଚାଲୁ ଦେଖିବା କି ଡାକୁଥିଲା ଚାଲି ବୁଟି ଦେଖିବା ହେଲୋ ବଡ ମଉସା ଲୋ ହଁ ଲୋ ବଡ ମଉସା ଏଠି ଜୁଆର ହଉଥିଲା ମଉସା ଆଇସିଲ କିଣି ହେଇଥିଲା ଝିଅ ଏତେ ରାତିରେ କଣ ପାଇଁ ଡାକୁଥିଲା ମ ଆଲୋ ମୁଁ ଡାକୁ ନଥିଲି ତମର ସ୍ୱାମୀ ଡାକୁଥିଲା ସେ ବାଡି ଖିଆ ଆଇଛି ହଁ ହଁ 6 ମାସ ହେଲା ଯାଇଛି ଆଇଛି ହଁ ତମରି କଥା ଖାଲି ଝୁରି ହଉଛି ଆଉ ଚାଲି ବୁଟି ଲୋ ମଲ୍ଲି ଆଜି ଦେଖିବା ବାଡି ଖାଉ ଫଟେଇ ଦବା ବାଡେଇକି ଆଉ अरे पंकज आज्ञा शांते अरे कौन एमती सबुची शांते हाँ 6 मास हैला त आपण जानिचे एंती जे मु नथिली हाँ आ टिके झड़ा झड़ी होतिला आ कौन अलंदु आज्ञा आज्ञा हाँ हाँ तमर आसिले शांते हाँ आपण को आखिटा को फुटी जाईची अरे मो आखि काई फुटिबो आपण को सामना रे परा छिड़ा आइछन मु देखि पारुनी देखिबे शांते हाँ हाँ हां हां देखो देखो शांते हल्लो मल्ली तोरा बड़ शांते देखिबे बेली कहू ए बदमाश मु या कहली आ कोन कहिले शांते अरे तम स्त्री किए मु ताकू माने मो फ्रंट रे आनी के ठिया करे देखै मु कोन एई कथा तो मु कहू छ हां हां आइलु आइलु मल्ली टिके देखिबू हाँ अरे पंकज को पट आनी के देखौ छु साली माई किने शांत अरे बाड़ी खिया तू तो जो पटे देखैलु से शांत सेही पटे देखिले शांत हाँ सिए तो ठीक ही देखै थला आपण देखि पाइले अरे तू पछ पट आनी कोन देखौ छु हलो पछपट देखैलु भला तू तो बाड़ी खिया जो पटे देखैलु से सेही पटे देखिले आ शांत आपण को आखिटा सतरे फुटी जाई आ छी कोन सिए तू- ठीक ही देखै छी कोन ठीक देखै छि आ शांत हाँ आ आपण को जोगु मते बाडौ आ तते बाडांते कि तू मद पी के आजु 12 वर्ष आपण लागिଛୁ। देखि परिबेनी सेइटा हला मोर बोल हौ छाड़ छाड़ रास्ता परिष्कार कले ठाकुर नीलकंठेश्वर हमर विजय करिवे हलो मल्ली गेली शांत को ऑर्डर अछि रास्ता परिष्कार करले नीलकंठेश्वर विजय करिवे कौन हला बाड़ी खिया 6 मास होला जाइथल जे टंका देइनु हम रास्ता सफा करिबु तू बाड़ी खिया करे करियोनी नाही आ 6 मास हैला तो किछि तो देई नथिले हार फार मंगलसूत्र किए सब देइथला कुमार भाई दैछि बरा हे कुमरा हई त मु नथला अवस्था तुम तो बहुत पल्ला करछो हां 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 जहा लाइन लाइन रास्ता परिष्कार कर दियो आमे जा पचारिबु कहि पाइले ताले जाकी रास्ता सफा करिबु मते पुनी पचारियो प्रश्न आ काहा पचारिबु हां हां पचार पचार सुनो हे परमेश्वर तुमे देबे अट हाड़ी कुमार मने संदेह हे हले तम स्वामी की तमे चिन्हि पार ना हइलो साली माई कि नै हां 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 ताले भलो की चिन्हि देबी आइने देखिबा किए काहू चिन्हुची हां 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 हलो ब्रह्म कमळी रु जात लो ब्रह्म कमळी रु जात अपना बनि सिहारी तात कहूची सत बाची सुनी बात बाखणित पहुँची सता हलो कहली ती ठीक अरे कथा कुह बड़ बड़ रे कथा कुह बड़ बड़
ଚୁମ୍ବନ ଲୋ କିଏ ଦେଇଛି ଚୁମ୍ବନ ଆଉ ଫୁଟି ଦିଶୁଅଛି ଅଙ୍ଗ ଯୌବନ ନାରୀ ରତନ ଗାଲେ ରହିଛି କାହାର ଚିହ୍ନ ନାରୀ ରତନ ଆରେ ବାନର ମୁହ ସ୍ୱଭାବରେ ବାନର ମୁହ ସ୍ୱଭାବ ମନେ ମନେ କରୁ କେତେ ଗରବ କରୁଛୁ ଟାଣ ମୁହ ବଡୁରେ ତୋର ପଠାଣ କହୁଛୁ ଟାଣ ଏଡ ବଡ ମାସ ଭିତରେ ତମେ ତ ନଘା କୁଟୁଛ ସାନ୍ତେ ହଁ ଖାଲି ପଛକୁ ପଛକୁ ବାଡ ହୁଅନ୍ତି ସାନ୍ତେ ଆରେ ତୁ ତ ଏମିତି ଦୁର୍ବଳରୁ ଖାଲି ଠେଲି ହଉଛୁ ଯେ ମୁଁ କଣ ଛାଡିବି ମୁଁ ଛାଡିବିନି ସାନ୍ତେ କଣ କରିବୁ କଷ ମାଡ ଦେବି ରହିତା ଟିକେ ନାଇଣ୍ଟେ ପିଇ ଦଉଛି ସତରେ ଦେଖିବା କିଏ କାହାକୁ ବାଡଉଛି ଆଉ ଆଜି ତ ଫଟେଇ ଦବୁ ଆଲୋ ଲାଣ୍ଡି ଝିଅ ବାପ ଭଣ୍ଡି ଲୋ ଲାଣ୍ଡି ଝିଅ ବାପ ଭଣ୍ଡି ଟଙ୍କା ନେଇ ମତେ କଲିଲା ନାଣ୍ଡି ତୋ ବାପ ପେଟୁ ତୋ ବାପ ପେଟୁ ମୋର କରରେ ଅଇଁଠା ଚାଟୁ ତୋ ବାପ ପେଟୁ ଆରେ ବାପ ତ ବିକେ ପତରରେ ବାପ ତ ବିକେ ପତର ଦେଶ ବୁଦ୍ଧି କର ଏଇ ମା ତୋର ଆରେ କୁକୁର ପଛେ ପଛେ ବୁଲୁଥାଉ ମୋର ଆରେ କୁକୁର ସାନ୍ତେ ହଁ ଆଉ ଲୋଡ ନେଇ ହବନି ସାନ୍ତେ ଆରେ ମୁଁ ତ ପ୍ରଥମରୁ କହୁଛି ଆ ସାନ୍ତେ ଇଏ ଦି ଜଣ ହେଇଯାଉନି ତ ଭାଗ ବଳଉଛି ଆଉ ଯେମିତି- ମଲ୍ଲି ଗେଲି ତମ ଗୋଡ ହାତ ଧରିକି ମୁଣ୍ଡିଆ ମାରୁଛି ରାସ୍ତା ଟିକେ ପରିଷ୍କାର କରିଦିଅ ଆମକୁ ବୁଲେଇବାକୁ ନେଲେ ଯାଇକି ରାସ୍ତା ସଫା କରିବୁ ନହେଲେ ନାଇଁ କରିବୁନି ବୁଲିବାକୁ ନେଲେ ସତରେ କରିବଟି ସତରେ କରିବୁ ହଁ ହଉ ଗେଲି ରାଜିଟି ହଁ ରାଜି ପୁରା ଆଲୋ କଲିକତା ତତେ ବୁଲେଇ ନେବି ବୁଲି ଦେଖିବୁ ହାଉଡା ପୋଲକୁ ଦେଖିଲେ ଗରି ଚମକି ଯିବୁ ଆଲୋ ପାତାଳ ଟ୍ରେନ ବସାଇ ଦେବି ମୋ ପ୍ରାଣ ସହି କଲିକତା ରସଗୋଲାକୁ ଖାଇ ହୋଇବୁ ବାଇ। ହଉ ରାସ୍ତା ପରିଷ୍କାର କରିଦିଅ ଆଉ ଏଥର ତ ଯିବା ଆଉ ମୁଁ ରାସ୍ତା ସଫା କରୁଛି ତମେ ଗେଲିରେ ତମର ଯାଅ ସାନ୍ଦଠୁ ପାଉଣା ଟା ଧରିକି ଆସିବ ଆଉ ହଉ ନହେଲେ